जेकरा के हम ई घर के नौकरानी भी ना बनाई, वो ई घर के बहुरानी बन के आ गई बिया। भगवान के शुक्र कर कि बहू गाय जैसन मिलल बिया। आ कहीं अगर छोटकी बहू सिरनी आ गई चूहिया बन के घूम यही घरवा में। अब भोजपुरी के देखे वाला लोग को सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जो फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। फिल्म के नाम सास वर्सेस बहू। सास वर्सेस बहू में एक्ट्रेस यानी कि अभिनेत्री के रोल में बड़ी सुरभि शर्मा। सास बहू फिल्म एगो पारिवारिक फिल्म बा और भोजपुरी फिल्म इंडस्ट्री में जब एगो पारिवारिक फिल्म के नाम आवेला तो फिल्म में दो गो कैरेक्टर के मद्देनजर रखते ही कहानी चाहे स्क्रिप्ट लिखल जाला। और सही यहू फिल्म में यह दो गो कैरेक्टर के मद्देनजर रखते हुए कहानी लिखल गई बा, लेकिन जौने में एगो नयापन बा, जौन एगो बाकी सब कहानी से अलग कई गई बा। ये फिल्म में ऊ बा, ये फिल्म में देवरानी के एंट्री और देवरानी के कैरेक्टर राइटर एगो अलग तरीका से, एगो अलग रूप से और अपना सोच के शब्द के रूप में कागज पर उतारने वाला और सोच काफी हद तक सही भी बा और राइटर के शब्द के रूप में कागज पर उतारल हर कैरेक्टर के और हर एक किरदार के ये फिल्म के छोट से छोट कलाकार स्क्रीन पर जिंदा कर देले बाड़न और सफलतापूर्वक कैरेक्टर के डायलॉग के स्क्रीन पर उतार देले बाड़न। लेकिन ये फिल्म में जो सबसे निगेटिव कैरेक्टर बा उ बा ये फिल्म के सास के। ये फिल्म में सास के रोल ये तरीका के निगेटिव बा और ऐसा कैरेक्टर बनावल गई बा कि वो अपना पतोह के प्रताड़ित करे खातिर, शोषित करे खातिर और ओकरा के परेशान करे खातिर कोनो रास्ता नहीं खींचे और परेशान ये तरीका से करतड़ी कि जून जुलाई के महीना में भी अपना पतोह से कहतड़ी कि हमरा गर्म पानी चाहिए और हम गर्म पानी से नहाए। और उनका बड़की पतोह जौन बड़ी गर्म पानी करतड़ी, गर्म पानी करके अपना सास के देतड़ी और सास वो पानी के ठंडा होके के इंतजार करतड़ी और जब पानी ठंडा हो जाता तब वो पानी से नहा। सोच ली ऐसा सास भी हमने के समाज में बाड़ी या फिर फिल्म के राइटर के दिमाग के उत्पत्ति है। फिल्म में जौन बड़की पतोह बाड़ी उनका के प्रताड़ित करे खातिर, उनका के बदनाम करे खातिर, इन शॉर्ट कहीं तो मौत के घाट उतारे में तनिको गुरेज पर हेज नहीं की। अपने बेटा के पत्नी चाहे आप आगे बढ़ावे वाला वंश के दाता के विरुद्ध ऐसा जहर अपना नफरत काहे बा काहे हो जाला इ तो सास लोग और पतोह लोग ही बता सकेला कि एक दूसरा के प्रति जहर काहे बा कि हमने के समाज में सास पतोह लेके तरह तरह के मत बा, मन बा, तरह तरह के बात बा जो समाज में तय रहता। ये फिल्म में दिखावल गई बा कि सुरभि शर्मा प्रेग्नेंट हो जाता रही, उनकर डिलीवरी होके के रहता, गर्भवती बाड़ी तो सास तब उनका के प्रताड़ित और उनका जान के और जिंदगी के दुश्मन के रूप में दिखताड़ी। उनका के भारी से भारी वजन उठावे के कहताड़ी, घर के काम करे के कहताड़ी, जेकरा कारण उनकर बच्चा मिसकैरेज हो जाता, जेकरा चलते बड़की पतोह के हौसला, हिम्मत, मन, तन सब चीज टूट जाता। यह प्रक्रिया में घर के जौन छोट भाई बा, छोट बेटा बा, जौन सुरभि शर्मा के देवर बा, उहो बड़ होता, ओकरो शादी के उम्र होता और वो अपना माई के ई स्थिति देख के, ई नियत देख के, ई अपन माई के व्यवहार देख के बड़ा कुंठित रहता, दुखी रहता और ये चाहता कि हमार पत्नी ऐसा ना हो, हमार मेहरारू ऐसा ना हो कि हमारा माई के प्रति और माई से लड़े के
क्षमता होखो, हौसला होखो, हिम्मत होखो, हमरा माई के आँख से आँख मिलावे के ताकत होखो और हमरा माई के बदले के क्षमता हो। कहे से कि जौन करेक्टर में सास के गढ़ल गइल बा, जौन सास के किरदार बा वो ऐसा गढ़ल गइल बा कोई एकदम हिटलर टाइप के बा। ना पति से डर बा, ना बेटा से, ना समाज से, ना घर के संस्कार की चिंता। यही समय के बदलत दौर कहल जाला। छोटका बेटा के ब्याह होता और छोटकी बहू आवतिया, और जब छोटकी बहू आवतिया तो सास के का स्थिति उत्पन्न होता, का परिस्थिति हो जाता, और कैसे सास के दिन के में दी तरेगन देखे पर मजबूर होके के पड़ता। यह फिल्म में दिखावल और बतावल गइल बा। ये फिल्म एगो एवरेज घिसल पीटल स्क्रिप्ट के साथ ये फिल्म के तैयार करे कोशिश कई गई रहे, लेकिन ये फिल्म के हर एक कलाकार अपना अदाकारी और कलाकारी की गुणवत्ता और अपना कलाकारी के परिचय देते हुए एगो एवरेज स्क्रिप्ट के बढ़िया स्क्रिप्ट बना दिले बाड़न, बढ़िया तरीका से स्क्रीन पर उतार दिले बाड़न, जेकरा खातिर हम उन लोग की तारीफ कर चाहतानी और क्लैपिंग कर चाहतानी कि अगर एवरेज स्क्रिप्ट के बढ़िया कलाकार मिल जिहन तो वो फिल्म हिट हो सके। सब मिला के एक बार देखे लायक कि फिल्म बा। कैसे कि फिल्म के जो लोकेशन बा एकदम गाँवई और गांव के पृष्ठभूमि से लेल गइल बा। डायलॉग में भी एकदम गांव का समावेश बा, लोकल और एकदम अपन घर के समाज के लागता डायलॉग यह तरीका से लिखा। तो रउआ सब के फिल्म के ट्रेलर कैसा लागल, रउआ सब के डायलॉग कौन बढ़िया लागल है, रउआ सब के कौन सबसे बढ़िया सीन लागल है, अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताएं। और इहो बताए कि का ऐसा सास रियल जिंदगी में बाड़ी का कि जैसा फिल्म में दिखावल, या फिर फिल्म के राइटर के दिमाग कैसा उत्पत्ति है, का ऐसा वास्तविक जीवन में सास बाड़ी लोग जे अपना पतोह के दुश्मन बाड़ी लोग। अगर बाड़ी लोग के तो औसन लोग के ये फिल्म जरूर देखे, ट्रेलर जरूर देखाए, उनको लोग के विचार बदलो, बुद्धि में बदलाव हो। आज का वीडियो में इतना ही। ऐसे ही भोजपुरी फिल्म, ट्रेलर, गाना के रिव्यू देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर लीजा। अगर ये वीडियो रहो सके यूट्यूब पर देखा था नहीं जा, अगर ये वीडियो रहो सके फेसबुक पेज पर देखा था नहीं जा तो सांझ फॉलो कर लीजिए। तो हमरा के विदा दी जा आज के वीडियो में इतना ही। अगला वीडियो में फिर मुलाकात हुई, तब तक खातिर नमस्कार।